फौजिया बेगम लास्ट टाइम तो जेके मूंखे रिश्ता ॾेखारिया हुया जी जी उहे त कंहिं बि कम जा न। ओह तव्हां त कंहिं रिश्ते मां मुतमइन न आहियो, हद करे छॾी आहे तव्हां। असल में जेके मूं तव्हांखे रिश्ता ॾेखारिया उहे के घटि न आहिनि, मालदार पैसे वारा ख़ानदानी रिश्ता मूं तव्हांखे ॾेखारिया, छो तव्हांखे पसंदि न आया? न तव्हां वटि मुंहिंजे लाइ किनियूं कोझियूं ऐं अजीब क़िस्म जी शिकलूं वञी बचियूं आहिनि। मां वटि पैसे जी का कमी कान्हे का, पैसो मूं वटि जाम आहे, पर को अहिड़ो हुजे जेको मुंहिंजो त ख़्यालु करे न। देर सां ॻाल्हि कई अथव सची, अॻु में ई ॻाल्हि कयो हा न, ऐं त का अहिड़ी हुजे जेका ऐं तव्हांजो ख़्यालु करे। ऐं पोइ मुंहिंजे बारे में तव्हांजो छा ख़्यालु आहे ऐं मां तव्हांजो ख़्यालु कंदुसि। उहे बि मूंखे इन्हनि ॻाल्हियुनि ते नोबेल प्राइज़ मिलियल आहे। हा पोइ मूंखे ज़ाल खपे, बानी न खपे। ही मुश्किल आहे। माय गॉड, कहिड़ियूं ॻाल्हियूं था कयूं तव्हां? मां ज़ाल वारो कमु ऐं बानी वारो कमु ॿई कंदुसि। मूं ॿुधायो न, इन ते मूंखे नोबेल प्राइज़ मिलियल आहे। नोबेल प्राइज़? ओ यस यस, शुक्र अल्हम्दुलिल्लाह, मूं कॾहिं बि गुरूर नाहे कयो। मूंखे तो जहिड़ी ज़ाल न खपे। छो? तव्हांखे शायदि ख़बर नाहे त मूंखे उहे बि चोथे मुड़ुस जी तलाश आहे। मां भटकंदी थी वतां, ॾिसी थी वतां, पर तव्हांजी ॻाल्हि कई त पैसे जी का खोट न आहे, तव्हां वटि सभु कुझु आहे, त पोइ मां सम्झां थी तुंहिंजी मुंहिंजी जोड़ी फिट रहंदी। कीअं? चौथी शादी? ओ यस यस। हो जेके टे मुड़ुस आहे उहे काॾे विया आहिनि या? न उहे टे मुड़ुस जेके आहिनि से ख़ैर सां मथे परवाज़ करे विया हलिया। असल में अलाए छो मुंहिंजी तबियत में इहे ई आहे, मुंहिंजी तबियत इहे ई आहे। मां मुड़ुसनि खां ॾाढो जल्द बेज़ार थी वेंदी आहियां, सफ़ा बेज़ार। पोइ सोचींदी आहियां त हाणे हिनखे कल्टी कयांसि। अच्छा जी। कीअं कयूं उन्हनि खे? सफ़ा सवलो हिकिड़े ॾींहुं मूं बसि पंहिंजे हथड़नि सां वॾी मुश्किल सां दाल पचाई। सोचनि छा कयां, ज़हर ज़री घुराइनि पंहिंजी सहेली खां। उनजो थोरो ज़िंदगी न लाहे सघां, उन मूंखे ज़हर ॾिनो, मूं दाल में ई मिलाए चयोमांसि, साईं मुंहिंजे साईं अॼु मूं दाल पचाई आहे पंहिंजे हथड़नि सां, खाईंदो वियो। ओ बसि हिकिड़ी अखियूं मथे ख़तम। वरी जेको ॿियो हुयो उन लाइ सोचम हाणे छा कयां। रोज़ असांजे घर में काकरोच कीड़ा मकोड़ा हलनि वता, इन्हनि खे मां फिनाइल रखां त मरी वञनि। हाणे मूं चयो इहो त सफ़ा सवलो कमु आहे। शरबत जो गिलास ठाहियुमि। हाय वक़्तु यादि अचे थो माण्हू खे यादि। उन में 3-4 गोलियूं फिनाइल जो विझी छॾियूं, हले ई न पियो थिए न। काफ़ी देरि मूं रखियोमांसि, पोइ हिलाए जी ज़ाहिर बि न थिए न माण्हू। पोइ वरी ॾिनोमांसि, मुंहिंजो साईं गर्मी में आया आहियो, थधो शरबत पीओ। अरे न पियो पीए, चए न बेगम न मुंहिंजे यार, उहो पंहिंजे हथनि सां मूंखे ख़बर ई तूं ईंदे थको टुटो ईंदे तंहिंजे करे शरबत पी। हैरान थियो, कॾहिं हिन मुंहिंजी ख़िदमत न कई आहे, पर सोचे पियो कॾहिं माई खे प्यार बि ईंदो आहे न। ग़लतफ़हमी, तंहिंजे करे उहो शरबत जो गिलास पी वियो। ॾिसांसि पई थोरी देरि खां पोइ, वरी साईं बचो, वरी इंसाफ़ चयो कयनि। जेको बचो न उनखे ख़बर आहे छा कयनि? उनखे त ॾाढो बेज़ार कयो हो, मूंखे सफ़ा न पियो वणे, बिल्कुलु बि न। काश तव्हां जहिड़ो हुजे हा। खरा सदको वञा, पर उन खे मूं छा कयो, 3-4 बेदा खारायोमांसि। मुंहिंजो खा, चए पियो एतिरा न खाईंदसि, छो पई मुंहिंजे लाइ एतिरा तरिया, खा। नेठि खाई वियो। उन खां पोइ ॾिनोमांसि 2 टे केला। सुठो तरीक़ो आहे, 2 टे केला खाधसि, मरां थो मुंहिंजो केॾी महिल ॾिठो हबी वियो। हाणे वरी बसि औरत आहे न, पोइ बसि चवंदी आहे त वरी चोथों हुजे, तंहिंजे करे ख़ैर सां
चौथों बि अल्लाह तुंहिंजो शान आहे, मिलियो देर सां मिलियो पर मिली वियो। प्रोग्राम शतरंज जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।